माहिती आवाज जरा कमीच काही। आवाज को मारो कमीच। ओरोच। तो दादा, ये पुण्य पावन भूमि माहिती हमारो वैष्णव वारकरी आका ये तांड्या मार केरी वळख छेनी, पण ओर वळख। हम पंढरपुरे हमार बैठक हेगी। Hello, hello. म आता आयो फोटो कन गो। हेलो। अरे हीरा तून कुहेगो। वाटो मने। हेलो। काही छेनी, फक्त तुकोबाराय के लागो, प्रेम पिरतीचे बांधले, ते कधी ना तुटे काही केले। अरे मग तू नानू हेगो कु धडधाकट मनक्या। पण जव सरे पुण्याची पावटी, जव सरे पुण्याची पावटी, सवेच उतरे इंद्रपणाची उटी, एव लागती माघारा मृत्यू लोका। सज्जन हो, ओन आवडगो जे वरो बाउंड येतो, भगवानेर हातेरो जे बाउंड येतो, हाई बाउंड सरगो की जाणोच। इंद्र जरी पुण्यवान हेगो नी, ओन जाणो लागच। पछी कलियुग छ, ई मृत्यू लोक छ, येर माई आयु ये, येत उरु नाही आले अवतार, येरती पामर जीव किती, आपण पामर छा। आपण काही बी स्याच। पण चलेगो हिरा, आपला तो एक देव करून घ्यावा, आपला तो एक देव करून घ्यावा, तेनेविण जीवा सुख नव्हे. वा वा। असे प्रकारे ती चालतो चालतो मरणो, चालतो चालतो मनक्या जाणो, ओराडो भाग्यवान कोई छी। कारण माऊली ज्ञानोबराया गीता ज्ञानेश्वरीम वर्णन किदो। हेलो। आजचो मनक्या जावच कु। समान ठेव। समान राहू दे दादा आवाज, हा? आचो मनक्या जावच कु याडियो। झाकलिया घटीचा दिवा. वा वा। नेणू काय झाले केव्हा, या रीती पांडवा ध्येय ठेवी. अरे सपोड को लाईट डगर जाव जु डगर गो। ओन काही कळो काही? वो भाग्यवान, वो भगवानेन आवडगो। करण ये हमार ये साहेबराव सकाराम गोविंद राठोड, आबाराव गोविंद राठोड आणि रुक्मिणबाई लक्ष्मण पवार, बबुबाई संभाजी पवार येनून सद्बुद्धी निर्माण हेगी रे। मारो बापू आप होटो कना आवळो कोनी, होटो कना जायवाळो कोनी केन। आज ये ठिकाणे पर कीर्तन हेगो, कीर्तन भागवताचार्य दीपक गुरु पांगरेकर येरो कीर्तन हेगो। पापच बळगो दादा, पापच बळगो। म जास्त कुणी। माझ्या कीर्तनाचे नि नटनाचे नासविले व्यवसाय प्रायचित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. एम दमावळ कळानली तीर्थे ठायीवरून उठविली, एम लोकीची खुंटली राटी जागवी. यम म्हणे काय यमावे, दम म्हणे कोणा ते दमावे, तीर्थ म्हणे काय खावे, दोष हो कदाश. अरे, आव सीधेनच पाप रे कोनी। कारण आज हाई आयवाळो छे केन सारो दारो अन्नदान आणि ओर ऊपर आपणे बंजारा समाज खरो नसीबवान छा। हमार रामरावजी महाराज वैष्णव, मारो हाई पूर्ण टपा वारकरी। दादा, अशा प्रकारे ती आत हम मना उत्तम महाराज कल्पना दिनो की आपणे पामणेर घर न जायच। पण ओर काहीतरी अडचण आवगी, आयो कोनी। वो आयो कोनी, असो समजलो की केरवाड रोज उत्तम महाराज भजनेन आयोच। मारो काका छू। कारण अशा प्रकारे ती वो राहणो कोनी यो। आणि हमार अंकुश भाऊ यूट्यूब चॅनल वाळो गोदावरीकर, हमने ये देशे ती विदेशेस लगू पुराय वाळो। वा वा। हमारो गोदावरीकर अंकुश राठोड रेवाळो गोदावरी आणि ओर यूट्यूब चॅनल जारी छ गोर झणकार। वा वा। असे प्रकार यूट्यूब चॅनल छ। सेन प्रार्थना करू, जेन हात छ, फक्त 5 मिनिट देवेरच प्रार्थना करा। का करा? ओर सारू। नमो विषाद गंधविद गंधा विद्या रवींद्र प्रबोधा परम परमदा विलासिया। नमो संसार तम सूर्या परमित प्रेमिरिया। तरुणातर तुर्या लालन लीला, नमो जगदखिल पालना, मंगलमणि निधाना, सज्जनवन चंदना, राधे लिंगा। नमो चकोर चिच्चंद्रात्मा, भुवन नरेंद्रा, श्रुतिसार समुद्रा, मन्मथ मन्मथा। नमो स्वभाव भजन भंजना, भव कुंभ भजना, विश्वधो भवना, श्री गुरुराया। तुमचा अनुग्रह गणेशु, जे दे आपुला सैरसु, ते सरस्वती प्रवेशु बाळका अंती। ही दैविक उदार वाचा, जे दे उद्देश नाभिकराचा, तेथ नवरस सुधाब्धीचा ठवला भो। आपुलिया सनेची वागेश्वरी, जरी मुखिया ते अंगीकारी, तेणे वाचस्पतीशी करी प्रबंध हुडा। गोपाल कृष्ण भगवान की जय। वीर बजरंग बली हनुमान भगवान की जय। सेवालाल महाराज की जय। ज्वालामुखी जगदंबा देवी की जय। ए राम रे राम राजा राम। वा भाई वा। राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम। ए राम रे राम राजा राम। वा भाई वा। राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। पाणी माई भाटा तरे राम। वा भाई वा, भाई वा। पाणी मा पाषाण तरो राम ओर। राम रे राम राजा राम। राम रे राम राजा राम। हाओ, हाओ। हेलो, थोडा आवाज देन भाऊ। राम रे राजा राम। वा वा। एगो भजन छे गो रामराव महाराज। थोडा थोडा आवाज दे। एवढा नामच छेनी। ज्ञानोबराय केलागो, गुरुन नाम कवडाच देवा। उ केलागो, गगना हुनी वाढ नाम आहे। एक गगनेपेक्षा मोठो भगवानेरो नाम। ढाकती ढकाईनी दादा। पाणीर माई भाटा तरगे गज। हम सेतुबंद रामेश्वरन गे। सेतुबंद रामेश्वरन गे। आज मी याडियो पाणी पर भाटा तररे। वा, वा, वा। पाणी पर याई भाटा तरगे। भाटा तररे छे रावण। वा। सारी लोक केलाग। हेलो। अरे मंदोदरी सपनो आयो। हाव। स्वप्न सांगे मंदोदरी, लंका वेढली वानरी। वा, वा। मालक, सारी गामे वानरच वानर हेगे। पाणी भाटा तरगेच, उ लोक आपणेन अडवे काई? रावण केला, क्या बड़ी तो? हिम्मत बड़ी। हिम्मत बड़ी। ओर 5-10 लोक लायो, ओर आलो, ओर हाते तरच, मार हाते तरेनी काई। रावण बारक्यासो भाटा हातेम लेन, पाणीर माई वेगतोळा केरो, गचप गचप केरो बेन, अल्लादी बोले कदू देवेन सब कोटा जाच कस। मूंगी के पाँव में घुंघरू बजता है, वही अल्लाह सुनता है। सुनता है। ऊ वाटा जावच कस वन भाटान केरो। राम एक पत्नी, एक वचन, एक बाणी हेणु तो पाणीर माई। तरजो। पाणीर माई। तरजो। सीता मान पतिव्रता हेणु तो पाणीर माई। तरजो। हनु केन पाणी भाटा बेगा रावणेर हाती भाटा तरगो। रामराव महाराज। लोक रावणेरो जय घाले रे। रावणेरो जय घाले होटो फरगे। पण माऊली ज्ञानोबाराय केलागो, नाम अतरा पावन। पाप येऊनी मूढ, वा वा। मूर्ख जैसा का दगड, परी सर्व भावे दृढ माझिया ठायी। भगवानेर नाम कोई भी लो, ओती उदार हे जाच। मंदोदरी केलाग, तार नखरा मन मालम छ। वा। केती तरे जको, केती तरे जको। हरी तारे नामेती। वा वा। हरी तारे नामेती। वा वा। भाटा तरगेच। हे हरी तारे नामेती। हे हरी तारे नामेती। हे भाटा तरगेच। हे हरी तारे नामेती। हे भगवान। हे हरी तारे नामेती। हे भाटा तरगेच। भगवानेर नामेती भाटा तरगे पाणीर माई। बस आपण का कोनी तरा? आपण जरूर तरिया। हॅलो। पण कु तरिया? एक तत्व नाम दरडी धरी मना। वा वा। या हमार गोविंद महाराजेर नाही। एक तत्वे जर चालूनी मनक्या आहे, पुन्हा मनक्यारो जन्म छेई कच हमार महाराज केलागो। हा। पुन्हा मनक्यारो जन्म छेनी र। मनक्या कु आपणेन जन्मेन घाल दिनो। वा वा। काई नको, ओरो अंदाज छेनी, ओरो अंदाज छेनी। असे प्रकारे ती भगवानेर नामे ती पाणीर माई भाटा तरगो, पाप बळगो। वा वा। कारण आपण जे कार्य समायचा, वा। ओरे सामू वळा, ओरे सामू। याजसाठी केला होता हट्टास। याजसाठी केला होता हट्टास। याजसाठी केला होता हट्टास। याजसाठी केला होता हट्टास। शेवटीचा दिस गोड व्हावाय। वा वा। शेवटीचा दिस गोड व्हावाय। शेवटीचा दिस गोड व्हावा। ए जोडी। शेवटीचा दिस गोड व्हावा। आता निश्चितीने पावलो विसावा हो। आता निश्चितीने पावलो विसावा। आता निश्चितीने पावलो विसावा। आता निश्चितीने पावलो विसावा। खुंटलिया धाव तृष्णेची आग। वा वा। खुंटलिया धाव तृष्णेची आग। खुंटलिया धाव तृष्णेची आग। खुंटलिया धाव तृष्णेची आग। याजसाठी केला होता अट्टाहास। अट्टासेती वारकरी काही हो, एक दन जायेर छे, एक दन जायेर छे। कारण शेवटेरो दन मिठो करे सारू कळगी महाराज हो ना, कळगी। कारण आपला तो एक देव करून घ्यावा। ये नेमेती भक्ती हेगी, ये नेमेती भक्ती। बोल दादा। आई भजन सांभळताणी कैलासवासी गोविंद सकाराम राठोड, सुमनबाई गोविंद राठोड, साहेबराव गोविंद राठोड, रुक्मिणबाई लक्ष्मण पवार, बेबीबाई संभाजी पवार, कायची दादरा आबाराव। हा, आबाराव गोविंद राठोड। वा। हे सहकुटुंब सपरिवार सामती 101 रुपया सप्रेम भेटावा। धन्यवाद। बापूर नामेती वरो परिवार दान कररोच। वा वा। तमने वाटे ई माटी काई केरोच, पिसा मांगे सारू केरोच काई? कोनी, कोनी। पिसा देवाळ खूप छ, फक्त प्रेमेर हातेम हात घालेवाळो भेटेनी। पिसा देवाळ खूप छ। पण वा। प्रेमेर हात हातेम घालेवाळो लाभेन जारोच, धुंडरोच म। तो असे प्रकारे ती आज हाई दान करे दाडो चाडियो। वा, वा, वा। कीर्तन हेगो, अन्नदान हेगो, आणि हाई आपण बंजारारो भजन छ, ई बी कीर्तन रूपी हेरोच। वा। आणि हाई दान करणो आजेरो दन छ, सवार छेनी। माऊली ज्ञानोबाराय ज्ञानेश्वरी गीतामुख केलागो, पुरुषाशी पर्वकाळ जीवनामध्ये जोडे एक वेळ। आजेरोच दन छ। वा वा। माता पिता मरणे ते अंतिम दिवस। आज काई जे दान करियो, ओ बापूर नामेती, बापूरे जा। आता निश्चितीने पावलो विसावा। बोन काई वाटरोच काई, मन फुवारेन जायेर छ, मार छिचारूती बोलेर छ, मार खेतेम जाऊं करन छ काई। आता निश्चितीने पावलो विसावा। वा वा। खुंटलिया धाव तृष्णेच्या। आज न बोलताची ठेले मौन रूप, ये रूप धारण करन बेसगोच। कारण कवतुक वाटे झाली अवेचावे ओ। कवतुक वाटे झाली अवेचावे। कवतुक वाटे झाली अवेचावे। कवतुक वाटे झाली अवेचावे। नाम मंगळाचे तेणे गुणे, नाम मंगळाचे तेणे गुणे, हा। नाम मंगळाचे तेणे गुणे, नाम मंगळाचे तेणे गुणे। गोविंद पोमा राठोड, रेवाळो ठाकरू तांडा आणि जमदार साहेब। काही रे, खरं असे लोक ना भगवान फुटेला रच। उंदूर सामुती ओ महाराजेर नामती 51 रुपयार पारितोषिक आवच। मन एकच केर, असे लोकून देव आवडेच नी। अन आवडतो म्हणून जेन वन केर जो पुटेलार देव छ। जेथ जेथ संपत्ती आणि दया। वा वा। संपत्ती आणि दया दोन्ही वसती आलिया ठाया, तेथे जाण धनंजया इबोती माझी. उ देवेरू इबोती छ। कारण वो पदेन चलेगे उंदूर सामुती बापूर नामेती पारितोषिक आई। धन्यवाद सद्गुरुनाथ महाराज की जय। कौतुक छ, देवेर नाम ले सारू पुण्य लागच दादा, पुण्य लागच। तिळा तिळा पुण्य साचा पडे, ते बहुता जन्म जोडे. वा वा। कतराक तरी जन्म। नाम तुझे वाचेसी आतुडे, समागम घडो संताचा. अरे ई येंदूर भेटे सारू नसीब लागच। नसीब लागो। कौतुक छ, एरवी हेनी। हजारो जन्मेरो पुण्य हेणो बापूरो। कारण आज कीर्तन भजन असं मंडवा आणि अतरा जीवजीवाळार लोक जमे सारू पुण्य लागच। पुण्य लागो। तुका म्हणे मुक्ती परणेली नवरी, आता दिवस चारी खेळीमेळी. वा, वा। ब्रह्मांडेरो नायक, अरे, एके मरणेम सराल, एके मरणेमा। तुका म्हणी एक, वा, वा। ए मरणाची सरे। ए तुका म्हणे एक। ए जोडी। मरणाची सरे। ए तुका म्हणे एक। ए। मरणाची सरे। उत्तम जीव रे। ए उत्तम जीव रे। वा वा। उरे कीर्ती मागे तुका म्हणे। ए मरणाची। तुका म्हणे एक। मरण रे। ए लक्ष 84 तडाके माई छुटतावच दादा। वा वा। ये शरीरेती। येणेची शरीरे। येणेची शरीरे, शरीरा येणे सरे। किंबहुना येरझारा चिरा पडे। एके जन्मेर माई उद्धार करे सारू भगवान आपणेन जन्मेन घालो, जन्मेन घालो। मन उत्तम महाराजेर फोन आयो, कत जायेर छ, आपणे पामणेर घर जायेर छ के लागो, वत आपण युवाई छ। चलो बा मको भेट हे जाय। आपणे पामणेरो ओंदूर दर्शन हे जाय, पण ए तमार शेर दर्शन हेगो, अतरा आनंद वाटरोच नी, मन वाटरोच मारो मायरो छ, मारो। मायरो छ। भगवाने लार खूब काम। कृष्ण भगवान लार खूब काम। एक दाड़ जल्दीच के लागो, उद्धवा, आज कत जायेर छ, आज कत, आज कत जायेर छ। चल उद्धवा, दूरे घर जावा। वा भाई वा। ए चाल उद्धवा, दूरे घर जावा। चाल उद्धवा, दूरे घर जावा। ए जोडी। चाल उद्धवा, दूरे घर जावा। चल उद्धवा, दूरे घर जावा। बोल, बोल। चाल उद्धवा, दूरे घर जावा। चाल उद्धवा, दूरे घर जावा। आहा। चाल उद्धवा, दूरे घर जावा। ओहो। चल उद्धवा, इदूर घर जाना, इदूर घर जाओ। उद्धव गाडी लगाली ना गो कृष्ण भगवानेरो। उद्धवा लादला कृष्ण दाता। उद्धव जीवेपेक्षा आवडतो तो। भगवानेन गाडी लगाडन लियायो, कत जायेर छ के लागो। आपणे इदूर काकार घरन जायेर छ। वत जान काई कर्या, वत जान काई करे। विदुरे रे बरमर सेन खावाय। वा भाई वा भाई वा। ए विदुरे रे बरमर सेन खावालो। चल उद्धव इदुरे घर जावा। ए चल उद्धव इदुरे घर जावा। असे प्रकारे ती दादा वजन काई करिया। चाल केलागो, विदुरेर घर ब्रह्मरक्षेरो जेवण। भगवान केरो। आणि वत खायेन काई मळो? दळिया। विदुरा घरच्या भक्सुनी कन्या। वा वा। प्रेम आनंद झाला। काय? बोलो। बोल महाराज। कैलासवासी गोविंद सकाराम राठोड। वा। सुमनबाई गोविंद राठोड, संभाजी विठ्ठल पवार, विजय विठ्ठल पवार, संजय विठ्ठल पवार, विलास विठ्ठल पवार, गुलाबवाडी तांडा, येनु सामती 101 रुपया सप्रेम भेट आवच। और साथोसाथ कैलासवासी अहो, हेगोच काई को। श्रावण किशन पवार। बरोबर, हा। मंडूबाई श्रावण पवार, सुनील श्रावण पवार, अनिल श्रावण पवार, रेणुका सुनील पवार, उषा अनिल पवार, आरोही अनिल पवार, ये सहकुटुंब सहपरिवार सामती 201 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। दादा, अशा प्रकारती पारितोषिक दिने भगवान, म्हणून अंगला रेन समाळ। उद्धवेन केलागो जावा, उत काई छ केलागो। वा, वा। आज हाई ब्रह्मरक्षेरो जेवण छ। अन्न नव्हे साधारण, अन्न हे परब्रह्माची। सज ब्रह्मरक्षेरो जेवण हो, आवडीती खादेवो पामण रे। वा भाई वा। सज ब्रह्मरक्षेरो जेवण हो, आवडीती खादेवो पामण। सज ब्रह्मरक्षेरो जेवण हो, आवडीती खादेवो पामण। सज ब्रह्मरक्षेरो जेवण हो, आवडीती खादेवो पामण। सहजी ब्रह्मरसाचे पारणे, केली अर्जुना लागी नारायणे. वा वा। भगवान सहज किदो, सहज ब्रह्मरक्षेरो जेवण ओर भक्तु सारू किदो। अन आज ये हमार गोविंद महाराजेरे भक्तु सारू, आज ये ओर बालबच्चा परिवार ब्रह्मरक्षेरो जेवण खराय, ब्रह्मरक्षेरो। खरो। जो भगवान केलागो, चल केलागो। काई? आज विदुरेर घर जायेर छ। विदुरेर घर जायेर छ, विदुरेन केलागो हम सवार गुरुवारी आवाचा। 8, 10, 11 वाजगे तरी भगवान आयोच कोनी, आयोच कोनी। अरे आऊ केन घरे न आयो कोनी रो, आयो कोनी। वा भाई वा। मारे गरीबेरो मान ओर काढो कोनी। अरे आयो केन घरे न आयो कोनी रे, आयो कोनी। ए! मारे गरीबेरो मान काढो कोनी। अरे आऊ केन घरे न आयो कोनी रे, आयो कोनी। मारे गरीबेरो मान काढो कोनी। आओ, भगवान खेळ्याच, भगवान आयोच कोनी। भगवान आय कोनी जना विदुर केलागो, भगवान तो आय कोनी केलागो। विदुर देवपूजान बेसगो, येत देख, वत देख। हनो भगवान विदुर आय कोनी, भगवान आय कोनी करन गामेर मा विदुर पर माता माऊली भगवानेर वाट जो, भगवानेर वाट जो। करन चढ चढ गटला देखू विरणी आयो कोनी रे। वा वा। चढ चढ गटला देखू विरणी आयो कोनी रे। चढ चढ गटला देखू रे विरणी आयो कोनी रे। ए जोडी। चढ चढ गटला देखू रे विरणी आयो कोनी रे। चढ चढ माडी प देखू विरणी आयो कोनी रे। ए जोडी। चढ चढ गटला देखू रे विरणी आयो कोनी रे। ए देख देख नवे गिर हाई रोन। वा भाई वा। जगमवोन। वा वा। चढ चढ माडी पातीती विरणी आयो कोनी रे। चढ चढ गटला विरणी आयो कोनी। भगवान आयच कोनी, आयच कोनी केन इदुर देव पूजान लागो। आणि माता माऊली आंघोळी करेन लागी, भगवान आय कोनी के लागो। इदुर के लागो, रातन दाड बरगाडी तुटेस तोणीन जेरो नाम लेरे चाय, वर सारू के लागो, केळार ओळली भरन लामेले चा। वा वा। खराय सारू भगवान आय कोनी? कोनी आय। नाराज हेगी माता माऊली, आंघोळी करगी करेन ताणीन आणि बोल ना। हे भजन सांभळताणीन पंडित जमला पवार, जनाबाई पंडित पवार, हा, ये जोडी सामती 51 रुपया सप्रेम भेट आवच। वा भाई वा। भगवान बापूराव जाधव, कैलास भगवान जाधव, अविनाश भगवान जाधव, अरविंद भगवान जाधव, नितेश कैलास जाधव, हा, निलेश कैलास जाधव, रितेश अविनाश जाधव, गणेश अविनाश जाधव, ऋषिकेश अविनाश जाधव, गुनाबाई बापूराव जाधव, ये सहकुटुंब सहपरिवार सामती 101 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। पारितोषिक दिने तमने कोटी कोटी धन्यवाद। भगवान आयच कोनी के लागो, काई करू केन आंघोळी करन, तुळशीन गंध लगाडन, भगवानेन हाक मारी, भगवानेन। काई करिया का? मारे घरी आओ गा तुळस वृंदावन जाय। वा भाई वा। मारे घरी आओ गा तुळस वृंदावन जो। मारे घरी आओ गा तुळस वृंदावन जाय। ई जोडी। मारे घरी आओ गा तुळस वृंदावन जाय। आई आंगणे मा रांगोळी घालू रा गोविंदा, घर फुलगो। वा भाई वा। घर फुलगो, तुळसी गलीती गोविंदा, घर फुलगो। काई आंगणे मा रांगोळी घालू रे। गोविंदा, घर फुलगो। घर फुलगो, तुळसी गलीती गोविंदा, घर फुलगो। आओ, मारे आंगणे मा तुळस वृंदावन जाय। वा भाई वा। काई आंगणे मा रांगोळी घालू रा गोई। घर फुलगो, घर फुलगो, तुळसी गलीती गोविंदा, घर फुलगो। आओ, मारे आंगणे मा चटकवी चांदणी। मारे आंगणे मा चटकवी चांदणी। ए मारे आंगणे मा चटकवी चांदणी। ए सुरते मा जोत जगाऊ गोविंदा। घर फुलगो, घर फुलगो, तुळसी गलीती गोविंदा, घर फुलगो। आहो, 3.5 हातेरे। मारा आंगणे मा चटकी ये चांदणी, ये सुरतेम जोत जगाऊ गोविंदा, घर भुलगो। वा, घर वा। भुलगो, कुणसी गलीती गोविंदा, घर भुलगो। अतरा केते बरोबर पिवळा पितांबर सेला, कैसा गगनी झळकला। वा, वा, वा। गरुडावर बैसोनी, गरुडावर बैसुनी माझा कैवारी आला। असे प्रकारे ती भगवान वा, वा। आंगणेर मायान उभो छे। अजून काई केरी? वा, वा। कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया ओ। कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया। ए कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया। वेळ का सखिया लाविले से, वेळ का सखिया लाविले से। अंतःकरण में हाक मारी प्रकाश महाराज। वा वा। कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया, वेळ का सखिया लाविलेसी। दीननाथ बिद्र संभाळी आपुले, पाप बी कळेनी, पुण्य कळेनी रे। वा वा वा। तारो नाम लेरे छा, तारो नाम लेरे छा। भगवान दरवाजेर माई आन माता माऊलीर भगवानेर भेट हेगी, भगवानेर भेट। जेन हात जेन टाळी वजावा। वा, वा, वा। कृपाळू उदार। वा भाई वा। माझा ज्ञानेश्वर। कृपाळू उदार, हे माझा ज्ञानेश्वर। कृपाळू उदार, हे जोडी। माझा ज्ञानेश्वर। तया नमस्कार। बोल, बोल। तया नमस्कार। वा, वा। माझा वारुवार। हे कृपाळू उदार। हे जोडी। माझा ज्ञानेश्वर। हा? कृपाळू उदार, हे माझा ज्ञानेश्वर। कनवाळू कृपाळू दिना लागी उद्धरणे। वा, वा। गरीबेर भजनेर माई टाळी वजाय, तमारो उद्धार, बापूरो उद्धार। दादा, मन एक केर छ की भजन्या, भजन्या, भजन म्हणजे भगवानेरो नाम। वा, वा, वा। नाम चिंतन हे जाणो, अन्नदान सद्गती नगर जाणो, आन जाय जे महाराजेरो एक मरणची सरे, उत्तमची उरे कीर्ती मागे। वा, वा। असे प्रकारे भोळी सेवा हेगी। बोल। कैलासवासी विठ्ठल भीमराव पवार, भगुबाई विठ्ठल पवार, येनु सामती 51 रुपया, सुशीलाबाई भगवान राठोड, उषाबाई संजय राठोड, लविता मारुती आडे, सविता गणेश राठोड, प्रियंका सतीश राठोड, येनु सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद, धन्यवाद। सद्गुरुनाथ भगवान की जय। येर नंतर बालू महाराज आडगावकर। आता महाराज तीन छ। रामराव महाराज माळाकोळीकर आणि व्यंकट महाराज तिवटणेकर आणि बालू महाराज आडगावकर। आता आडगावे मायरोचा महाराज, महाराज डिग्री आवणू एवढी। मालेरो मोल हेगो आज ये नगरीन आणि ये परिसरेन आणि वो पुण्यवान जायवाळेन। वा वा। कारण अशा प्रकारे ती येनूर। कृपया जसे तम गडबड करो मत, शांत बेसो। तो एवढी एवढी आवाज आवरोच। बोलो मत आई, आका। हॅलो। म जको जलमेतीज बाई छूं, वजी बी बाई छूं, पण मारो मालक मन कच, आज हॅलो। भजनेन जाय। हॅलो। खाडो मांडेनी। कधी कीर्तनेन जाय, खाडो मांडेनी। आषाढी कार्तिकीर वारीन जाय। Hello. Hello, hello. खाडो मांडेनी। मारो मालक भाग्यवान। ये एक कमी एक जास्त। मन शिवान तू सद्गुरुनाथ महाराज की जय। बेटी मंडळीन हात जोडू छू राम राम, बेटी मंडळीन। वा भाई वा। हात बेटे जेन हात जोडू छू राम राम। बेटी मंडळीन हात जोडू छू राम राम, बेटी मंडळीन। बेटी मंडळीन हात। शाबास रे वाघ। जोडू छू राम राम। हात बेटे जेन हात जोडू छू राम राम, बेटे। बेटे जेन। हात बेटे जेन हात। वा भाई। जोडू छू राम राम। ए, हात बेटे जको से रामेरो रूप छ। हात बेटे जको से रामेरो रूप छ। हात बेटे जको से रामेरो रूप छ। ओर चरणेर पगला पडे द राम। बेटे मंडळीन। बेटे मंडळीन हात। ए हिरा। जोडू छू राम राम। आओ। बेट जगलो कुण छ? श्रीराम। जे जे देखणे भूत, ते तेच मानिजे भगवंत। वा वा। हाची भक्ती अवघड निश्चित जाण माझा. भगवान छातीन हात लगाय, अर्जुना, तीर्थेन मत जो रे, कतीज मत जो। हाव। समोर दिसारोच नियती आचार उचार आणि विचार सुद्धा कोनी। वा, वा, वा। वत भगवान वत ज। भगवान। आता बेटे जेन हात जोडे राम राम। आता बेटे जेन। आता बेटे जेन हात। वा भाई वा। जोडो जो राम राम। हाव। ओरे पगला माई तीरथेरी खान छ। ओरे पगला माई तीरथेरी खान छ। ओरे पगला माई तीरथेरी खान छ। रज धुळेती अमर करज भगवान। बेटे मंडळीला। आहा। मंडळीला हात। ए सेवालाल। वा। जोडो जो राम राम। आओ। इंदूर पगु पडेती काही एक होतो। तुका मने निवे तनु रज कनु लागता। मारी याडियो, काहीच मत करो, मालक वा, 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 वा। जेन मालक छ। वा, वा, वा। जेन मालक जको मालकेर परभातीन उठन पगु पडलो। वा। तमार घरे माईती पंढरपुरेरो भगवान जाईनी। जाईनी, जाईनी। सेवादास माऊली जाईनी। जाईनी। अन तमने न वळे शब्देती तमारो मालक बोलेवाळो छे। दादा, जेन याडी बाप, जेन याडी बाप छ। वा, वा। वो याडी बापेर पगु पडलो। वा। बस, 10 इंद्रिय न 11 मन एके जाग हेताणी जर तमार सामू दिटो नी। वा, वा, वा। एक नाही अपघातन ऍक्सिडेंट हो कोनी, ऍक्सिडेंट। दादा, केरी जर बालबच्चा जर नोकरीन हेणू। वा, वा, वा। और याडी बाप जर घरी हेणू नी, फोन लगान बोललो। वा, वा, वा। फोन लगान बोललो रे, वंदूर पेट धाप जावच, वंदूर पेट धाप जाव। मारी याडियो, सासू ससरेन जर मिठो दाग बोली नी। वा, वा। तमने न मुंडो भरन आशीर्वाद देवाळो डगरगोच। वा। कारण एकमेकेती मिठो बोलो, मिठो ज बोलो। कारण एक बारक्यास भजन बोलू छु। वा। मान बाई बोडी सासून मान याडी। वा, वा। ए मत कर ओन होडी होडी। वा भाई वा। ए मान बाई बोडी सासून मान बोडी, ए मत कर ओन होडी होडी। ए मान बाई बोडी सासून मान बोडी, ए मत कर ओन होडी होडी। ए मान मान याडी, सांभळ मारी बोडी। यो। मत कर ओन होडी होडी। आओ, येला खेला दिवो बीजा कमोन। वा भाई वा भाई वा। रंग मेल बंधायो तमारे करोण। बोल, बोल। ओरे आत्मान मत खाओ तोडी। तोडी, मत करा ओन होडी होडी। ए। मान याडी, सांभळ मारी बोडी। यो। मत करा ओन होडी होडी। आओ। काई ब्रह्मज्ञान किया। वा वा। सोयाबीन काटेवाळीन कधी ब्रह्मज्ञान कळच काई? काय? मारी याडियो, तमार सारू मरमर करण हाल वेलाती। वा वा वा। अतरा मरमर किदे, कस सारू किदे? कस सारू किदे महाराज? अब कसेन किदे बेटे महाराज, बोलो आपण। बालबच्चा सारू किदे, बालबच्चा सारू। किदे। सासू केताणी हनुमत वागो, मारी याडियो, सासून याडी मानो। वा वा। अन तम बी बोडीन बेटी मानो। बेटी मानो। बेटी मानो, बेटी ज मानो। सासू केताणी मत वाग मारी बाई। सासू केताणी मत वाग मारी याडी। सासू। मारी बाई ए, माता करा होना होडे होडी। हा। तम बी सासूर हात मत दकाळ दीजा। सासू मान याडी। सासू, म वंदुरु ए, सासून केरो छु, तम बी हम सासू छा, हम हानो कोनी किदी याडी, हम हानो कोनी किदी याडी, एक डोकरी हानू बोडीन केव कर, बोडी सुकागी महाराज। तन ओर ससरो केलागो, बेटा, तू तो धडदा कटे ती, तू हानू सुकारीच को? कोनी मामा केलागो, मन मार सासू कच केलागो, याडी, हम हानू कोनी किदी, हम कोनी किदी। वा, वा। आणि जेती मार धसकी ती मारो बाटी जांग लागे नी। वा, वा। बेटा, तोन वात कु काई केलागो? तोन वात कुचून केलागो? ई तार सासू केलागो, सदेगती ती मार सोबत कनाईच खुनी वागी केलागो। वा, वा, वा। वा। उधा जावा म बलान लावू, उधा जावा म बलान लावू। ओर माई केलागो, तारो मालक जलमगो, तारो मालक जलमगो। अन हानू जर तोन केती येणू नी, हुडी याडी हम हानू कोनी करती ती, तू स्पष्ट केद केलागो, हम तमार नाई धासन कोनी जाती, धासन कोनी जाते ते। हानू केते बरोबर बोडी हानू केदिनी। तोन कुण क्यो केलागो? डोकरा के हेणो, डोकरा के। असे प्रकारे ती मारी याडी हो, आचो वागो तमारो आचोच होच। वा, वा। आचो वागे प? आचोच होच। नक्की आचो होच। कारण नारदेन पंडू राजा केलागो। हा। जोर जो केलागो, मार पाच बेटा छ। ये बापून दी बेटा छ अन 10 भाई छ। वा, वा, वा। काई मोटो परिवार छ रे। महाराज, अतरा हेते कोई छडाय कोनी, कोई छडाय कोनी। कारण का आपणे हातेम छेनी, आपणे हातेम छेनी। नारदेर वात सांभळ लिदो। वा, वा। अन धर्मराजार आंगणेम, धर्मराजार आंगणेम। राजा धर्म मंडप लगा मेलो। वा भाई वा। राजा धर्म मंडप मंडा मेलो। राजा धर्म मंडप मंडा मेलो। राजा धर्म मंडप मंडा मेलो। आओ, दयाळू रे मंडप मंडा मेलो। वा भाई वा। राजा धर्म मंडप मंडा मेलो। राजा धर्म मंडप मंडा मेलो। राजा धर्म मंडप मंडा मेलो। ए, पाच भाईरो मेळो जमा मेलो। भाई वा, भाई वा। पाच भाईन हाते मार काढ मेलो। राजा धर्म मंडप लगा मेलो। राजा धर्म मंडप लगा मेलो। आओ, हो। पाच भाई एकीती येते हो, एकीती। एकीती मल झुलन रे बाळ। नारद मुनी आंगणेर माई आवगो। राजा धर्म सिंहासने, सिंहासने। देखली तो हाते असो धासन आयो कोनी? धर्मराजा धासन आयो। नारदेर पगेम, नारदेर पगे। काई केरो? भजन मन लगाडन सांभळा। वा वा। माझे चित्त तुझ्या पाया. वा वा। माझे चित्त तुझ्या पाया रे. हे माझे चित्त तुझ्या पाया. ही जोडी. माझे चित्त तुझ्या पाया. माझे चित्त तुझ्या पाया. माझे चित्त तुझ्या पाया. मिठी पडली रे देवराया. बोल, बोल. मिठी पडली पंढरी राया. माझे चित्त तुझ्या पाया. हे जोडी. माझे चित्त तुझ्या पाया. माझे चित्त तुझ्या पाया. वा, वा. माझे चित्त तुझ्या पाया. हो, हो. नतमस्तक हेगो धर्मराजा, पग चढनी. वा वा. चरणांना सोडी सर्वता, तुझी अनगा पंढरीनाथा. वा वा. ये नेमेती गणधनी माया के लागो. काई वाते केन आयची, काई वाते केन आयो. असे प्रकारेती हमारो गोविंद महाराज चलेगो। माता माऊलीर नाम काई केले? सुमनबाई। गोविंद। ऊ मार भेन। आज वो फोटो सामू देखरी छ रे। वा वा। वो फोटो सामू। देख। ए जोड़े माईती जोड़े फूटगो। वा भाई वा। माता माऊली प काळो भमगो। बोल, बोल। काई मारो नसीब फूटगो रे। जोड़े माईती जोड़े फूटगो। माता माऊली प काळो भमगो। ए भगवान। काई मारो नसीब फूटगो रे। जोड़े माईती जोड़े फूटगो। माता माऊली प काळो भमगो। ए जोड़ी। काई मारो नसीब फूटगो रे। माता बोलावो रे मालकेन। वा भाई वा, भाई वा। आगे जी काई पंढरीर वारी करेन। बोल, बोल। ए हनु केन याद लगावो रे। जोड़े माईती जोड़े फूटगो। माता माऊली प काळो भमगो। ए भगवान। मारो नसीब फूटगो रे। याद करवो पंढरी वाळेन। वा भाई वा। घडी घडी लगाऊ लागेनी फोन। नेटवर्क चालेनी रो। जोड़े माईती जोड़े फूटगो। माता माऊली प काळो भमगो। ए दयाळू। ए मारो नसीब फूटगो रे। आओ। पंढरीचे वारकरी ते अधिकारी मोक्षाचे। वा वा। अरे तार मोक्षरो अधिकारी तार गामेन आयोच काई? तार गामेन आयोच। कोण लागेनी दादा, नेटवर्क लागेनी, नेटवर्क लागे। ए गिरधारी बापू रे नाम रे ना। वा भाई वा, भाई वा। आयो जरा गोविंद महाराजेती बोलेन। बोलेनी जारोची हमनेन रे। जोड़े माईती जोड़े फूटगो। माऊली प काळो भमगो। ए भगवान। ए मारो नसीब फूटगो रे। आओ। ये दी बछडान केन जायेर, एक मेल न एक वाया गेला। हानू न हेणो, हानू न हेणो। आपण पाच पांडवेर गीत गारे छा। वा वा। पाच पांडवेर एकली याडी पंडू राजा डगरगो। डगरगो। जो वन समाळे, जो माता माऊलीन समाळो, माता माऊलीन समाळो। आज वरो चेरो उतरगो, वरो दागिना उतरगो, दागिना। उतरगो। आज मालकेर मुंडाक बोलरी छ, वरो हुरदो फाटच, हुरदो फाटच। मोड मोडन किदी रे सणगार पतिया। वा भाई वा। ए बानो उतरगो तारो रे। वा वा। बोल, बोल। सणगार पतिया। ए बानो उतरगो तारो रे। मोड मोड किदी रे सणगार पतिया। ए बानो उतरगो तारो रे। मोड मोड किदी रे सणगार पतिया। वा वा। बानो उतरगो तारो, बानो उतरगो। तारो। मोड मोड किदी रे सणगार पतिया। ए जोडी। बानो उतरगो तारो रे। परिवार। पतिया। हे बारो उदर गोदारो। मोड मोड। पतिया। हे बारो उदर गोदारो। आले देवाजीच्या मना। तेथे कोणाचे चाले। 20 वर्ष मार बापेर घरेती। म 180 वर्ष तार घर रियू। वा वा। केन येतलं गाई रे। ब्रह्मांडेरो नायक हानू का किदो, हानू का? किदो। का मारो पेटे पर मारो। वा वा। तो जादू चालेनी हमारे। ए बोल बोल। का मारो पेटे पर मारो, तो जादू चालेनी हमारे। का मारो पेटे पर मारो, तो जादू चालेनी हमारे। का मारो पेटे पर मारो, तो जादू चालेनी हमारे। ए संजय गोविंद पवार। ओरो रे रो गाम बरबडी रे। 101 दिनो वार वार। तो जादू चालेनी हमारे। मारो पेटे पर मारो। तो जादू चालेनी हमारे। भगवान फुटेप मार दे रेती रे। वा वा। मारे कंठ सदगती हेगो दादा जना आते बरोबर। कारण ई हीरा मारे सोबत रेवाळो। वा। अन मारो काहीतरी भागे। कारण प्रेम पिरतीचे बांधले। पांडव प्रतापलो। दादा, बेंडेर जायेर कोशिश कर, तळ हातेर फोडा नाही समाळ। सद्गुरुनाथ भगवान की जय। नारदेर सोडपचारी पूजा किदो। नारदेर सोडपचारी पूजा किदो। कतेती आयो, कतेती? आयो। नारदेन धर्मराजा बोलेन लगो, बोलेन लागो। स्वर्गेर माई पंडू राजार भेटेगी। वा, वा, वा। दादा, काहीतरी अन्नदान करो, काहीतरी अन्नदान करो। पंडू राजा रे हात जोडना। भाई वा। बोले लागो नारदेना। वा, वा। ए जाताणी के जाय। वा। ओ धर्मराजेना। ए काहीतरी करो अन्नदानो रे, काहीतरी करो अन्नदान रे। बोले लागो नारदे। ए जाताणी केदा, ए धर्मराज, ए काहीतरी करो अन्नदान, ए काहीतरी करो अन्नदान। बोलताणी ना हात जोडवो ना। वा भाई वा। पिताजीरो केळो छ र तमेना। वा वा। ए काहीतरी करो अन्नदान। काहीतरी करो अन्नदान। पंडू राजा रे हात जोडना। बोले लागो नारद। ए जाताणी केदा, ए धर्मराज, ए काहीतरी करो अन्नदान। ए काहीतरी करो अन्नदान। अनु केते बरोबर मारी एकलेती हेनी के लागो, पाच भाईन बलायो, बलायो आणि एक भगवान के लागो गोकुळेम छ। वा वा। वन बलान लिया, वन बलान। लिया। जना अर्जुनेन मेलो, अर्जुन केलागो भगवानेन बलान चालो जावा देवेरे गामेन रा। चालो जावा देवेरे गामेन। चालो जावा देवेरे गामेन। चालो जावा देवेरे गामेन। आओ, ओरे बिना हाले निरपान। जेन कच जगमवन। चालो जावो देवेरे गामेन। चालो जावो देवेरे गामेन। हा, वृक्षाची पाने हाले ज्याची सत्ता। धर्मराजा केलागो, ओरे कृपाती होच र केलागो, त्यांच्या कृपादाने। वा, वा। कथेचा विस्तारू। वा, वा। ओर कृपा रे शाई, हनुभजन येईनी, हनुभजन। हे घाई घाईती चालो द्वारकान। आंग देखू सोनेरो गाम। चालो जावो देवेरे गामेन। चालो जावो देवेरे गामेन। आओ, घाई घाईती जारो महाराज। जाऊ देवाचिया गावा, देव देईल विसावा। वा, वा, वा। ये निमित्ती दासन जारो भगवान सिंहासने, भगवान सिंहासने। देखाली दो पोसेवाळेन। दोई हात जोडा भगवान। चालो जावो देवेरे गामेन। चालो जावो देवेरे गामेन। आओ। काय रे केलागो? काय केते बरोबर आंकीम पाणी आवगो। वा, वा। तोन भिया बलाय, तोन भिया बलायो। वासु रूपला पवार, वो पवार साहेबे समुती 51 रुपया आवच। ऊ केलागो मार भिया बलाय, मार भिया बलायो। जन काई काम छ, काई छ, केलागो जल्दी चाल, जल्दी चाल। ए भाई जावच रे, भाई जावच। वा भाई वा। भाई जावच रे, याडो आवच। वा वा। ए भाईरो जीवाळो घणो मोटो छ। ए भाई जावच रे, भाई जावच। आहा। ए भाई जावच रे, याडो आवच। अरे झिलकरी। ए भाईरो जीवाळो घणो मोटो छ। भाई जावच रे, भाई जावच। हा, भाई वा। ए भाई जावच रे, याडो आवच। वा, वा। ए भाईरो जीवाळो घणो मोटो छ। आओ, हो। सोचो, ध्यान लगाओ, भाईरो जीवाळा सेतीज मोटो छ, भाई जरी वेळ पडगी नी। वा, वा। न जरी बोलतो नो। दवाखाने स्थळी धासन आयवाळो भाई, धासन आयवाळो भाई। दादा केलागो, तोन भिया बलायच, चल केलागो। अर्जुनेर सोबत भगवान निकळो, भगवान निकळो। अर्जुनेर सोबत भगवान इंद्रप्रस्थेन जारोच केन हमारो माऊली परसराम नवा तांडा उपेनारो भजन करीचा, हम सोबत्याचा। काई भजन बोले, काई झील बोले, वरुंदूर जोड फुटगो, वंदूर समती बापूर नामेती 101 रुपया आवच। आणि घणोच पावर येती माटीर माई। पण मन कुतरी छिचार। मने काई आयनी रे दादा, ये तमने देखन मस्त ऊर्जा आव जाच। वा, वा, वा। काई लारे दुःख कळेनच नींद जागच रे। पण तमने देखन आनंद वाटच, तमने देखन आनंद वाटच। भगवान घाई घाईती आयो, घाई घाईती आयो। जन वीरणान दिटी, वीरणान द्रौपद हाक मार। वा, वा। काय कोनी, काय हो? कोनी। याद आव मोबी तारो घर हे, बलायेन आजो एक बोर रे। याद आव मोबी तारो घर। भला याद एक बोरा। ए, याद आव मोबी तारो घर। भला याद एक बोरा। याद आव मोबी तारो घर। भला याद एक बोरा। आओ, दुर्पदा मने माई झुर। कना आय बापू सर्वेश्वर। देखताणी लाग मन डर। याद आव मोबी तारो घर। आओ। भाईन के लागो, याद आव बापू तारो घर रे। वा, वा। बलायन आजो एक बार। घाई घाई ती आयो धासन। ओर पूजा कीदी जान जान। वा, वा, वा। मारी याडी बोल हारो हाले। एक बार। याद आव मोबी तारो। एक बार। हा, पाट मांडदीनी अन पग धोईन लागी, पग धोईन लागी। पग धोईती धोईती गीत गारी रे। वा वा। भगवानेर पग धोई द्रौपदा काई गीत गाई, काई गीत गाई। वीरेणा पगला धोयेची काई रे। अरे वा। वीरेणा पगला धोयेची काई रो। वीरेणा पगला धोयेची काई रा। आहा। वीरेणा पगला धोयेची काई रा। आहा, वीरेणा वालो बोलेची काई रा। वा भाई वा, भाई वा। वीरेणा वालो बोलेची काई रे। वीरेणा पगला धोयेची काई रा। अरे जोडी। वीरेणा पगला धोयेची काई रा। आओ। भेनेर घरन भाई जाणो हत्या। वा। अन भाई जरा ठीक रेणो, भेन गरीब रेणो, काई आनंद हे जावच महाराज। ओरो आनंद वो गगनेम नावडेनी, गगनेमा। असे प्रकारे दोन पग धोई राजा धर्म के लागो। बापूर पत्री काईच रे, अन्नदान करेच पण हमार कन काई। जना भगवान राजा धर्म बोल, राजा धर्म बोल। जग मवना देवकी रो काना। वा भाई वा। जग मवना यशोदा रो काना। जग मवना यशोदा रो काना। एल जोडी। जग मवना यशोदा रो काना। मन मवना देवकी रो काना। वा भाई वा। मन मवना देवकी रो काना रो। अरे जोडी। आओ। मन मवना देवकी रो काना, राजा धर्म पगु पडन बोल। वा, वा। भगवान, इदक रे के लागो नारद हानु हमने कियन डगर गोच। बोल दादा। तो असे प्रकारे ती प्रेमेती भगवानेन के लागो। वा, वा। तारेच कृपाती के लागो आजेरो अन्नदान हेवाळोच। अन वरेच कृपाती हमार गोविंद महाराजेरो वसो भगवान सकारी हेजो, सकारी। हे भजन सामळताणी कैलासवासी मुरली सकाराम राठोड। वा, वा। आणि कैलासवासी विनायक मुरली राठोड। शाबास। कौशल्या मुरली राठोड, बबन मुरली राठोड, सुभाष मुरली राठोड, प्रदीप विनायक। परिसा भागवतेन देवी पावन वेगी महाराज। अन वोन एक पारसेरो खडा देनाकी। उ पारसेरो लोखंडेन लगाई, सोनो हेजा दादा। सोनो हेजा जना। उ नामदेवेर पत्नीन उ एक एक गामेरी हेती। हॅलो। आबाल आवळी जावळी काय हेती? जरा सुंदरी याडी, गुणसुंदरी आणि सुलक्षणा। वा, वा। एक काशी राजारी बेटी। वसे प्रकारे ती काई दलेंद्री भोगरीची है, केला तार पांडुरंग तोन काई दिये। मारकन केला 500 रोकडाच। आणि ले जाऊन लोखंडेल नगा सोनो करलं। सांभाळी दिनी महाराज। सोनो, सोनो। नामदेव महाराज आये रांग रांग तर घमघमाट चालू चारी वडी। वा, वा, वा। काय हेगो केला गो, असो दशा को बदलगी। हाव। काई केला गो, मार भेन दिनीच केला गो। आणि देख केला गो, तोन घी ती पोळी खालं। वा। मत नामदेव महाराजन केरी। बाप रे, केला गो, मत, मत केला गो। काई सोना आणि धन आम्हा मृत्तिके समान। वा, वा। मत केला गो, मन उच्चाईनी, पूर वटान लोकून दान देनाको। वा, वा, वा। जो अरे अत्रा भले बीजा ये झिजारून देनाको। नामदेव महाराज ती सरीठ हेगो। सेवालाल महाराज की जय। असे प्रकारे ती जरासंधेरो वध हेगो। वा, वा, वा। वध हेगो अन केला गो आब राजान राजेर गादी बसर वणगस। हाव। अन बादेर माई आपणेन उडी जायच। वा, वा, वा। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। वा भाई वा। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। आहा। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। आओ, जरा वाचन अधिकारे पचकळी आई। वा भाई वा। इदर मन अधिकार पचकळी आई। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। ए जोडी। हनुमांगे ती राजगादी कुमळी आई। आहा। मांगे ती राजगादी मळेनी। जना सुदेवेन ओर बेटा सुदेव नामेरो, ओन भगवान गादी बसारो। इदे केला गो, बाप गोरगरीबेन मारोर केला गो ई। जो हनुमत वागेस, आचो वाग, तारो आचो हे जाय, आचो तारो आचो। कु आचो हे केला गो। सुसंगती सदा घड जाणू रे, ओर बोल मारे। वा वा। ओर बोल मारे कानी पड जाणू रे। बोल भाई बोल। सुसंगती सदा घड जाणू रे। ओर बोल मारे। ओर बोल मारे कानी पड जाणू रे। सुसंगती सदा घड जाणू रे। ओर बोल मारे। हा, हा। ओर बोल मारे कानी पड जाणू रे। आपुलिया बळे बोलते जाओ। वा, वा, वा। आपुलिया बळे मी नाही बोलत सखा भगवंत वाचा त्याची। वा, वा। सुसंगत सदा घड जाणू रे। हाव। ओर बोल मारे कानी पड जाणू। ये हिरान सतत हम सोबत ले जावळा। अरे जवानच मनक्याचा अजून बुडेरो काही खरंच, बुडेरो काही। देखो, सुसंगती सदा घडो, हो। सज्जन वाके कानी पडो। कानी पडो, वा, वा। 22,000 लोक छूटगे। हाव। भगवानेर पगेम पडे भगवान। वा, वा। तारो उपकार फिटेनी, तारो उपकार। फिटेनी। फिटेनी उपकार देवेरो। भाई वा। फिटेनी उपकार रे। फिटेनी उपकार देवेरो। ई जोडी। फिटेनी उपकार। आओ, फिटेनी उपकार बापूरो। फिटेनी उपकार। ए। फिटेनी उपकार देवेरो रे। बोलो। फिटेनी उपकार। आओ, का फिटेनी? मातेचिया उदर कोरी। वा, वा। पचवूनी विष्ठेचिया दातरी। उकडोनी 9 मास वरी जन्म जन्मुनी मरती। ओ भगवानेरो उपकार फिटेनी। वा, वा। ज्याने जीव दिला दान, त्याचे करीन भजन। तयाचे करीन भजन। वा, वा। जग जीवन नारायण। गाईन गुण तयाचे, भगवानेर भजन कर लेणू। वा, वा, वा। बस। महाराज, वो सदेवेन गादी बसार देने बापेन उदत मत वाग, सेज लोक, देवा केलागो, केती उपकार फेडा। केती उपकार फेडा केलागो। वा, वा। तारो उपकार फिटेनी, तारो उपकार। काय देऊयासी। वा, वा। ए भावे उतराई। काय देऊयासी। वा। ए भावे उतराई। काय देऊयासी। बोल। भावे उतराई। साबित लोक केरे, 22,000 लोक केरे। भगवान, काई दू केलागो तोन? मार पाच प्राण छ केलागो। व्यान, अपान, उदान, समान आणि प्राण। वो। ये 3.5 हातेरे माई। वा, वा। ये साबित जरी मेल दिनो तरी फिटेनी। फिटेनी। तरी फिटेन काम। बोल दादा। मारुती सीताराम जाधव, जनाबाई मारुती जाधव, अनुसया मारुती जाधव, वाह। बालाजी मारुती जाधव, गणपत मारुती जाधव, शाबास। बाबूराव मारुती जाधव, रुस्तुम मारुती जाधव, सकाराम मारुती जाधव, तुकाराम मारुती जाधव, शिल्पा बालाजी जाधव, वंदना गणपत जाधव, पूजा बाबूराव जाधव, अर्चना रुस्तुम जाधव, मोनिका सकाराम जाधव, वाह। कोमल सकाराम जाधव, रेवा फुलकळस, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी। शाबास। इनु सामती 151 रुपया सप्रेम भेट आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा, वा। बापू, पारितोषिक दिने ये ब्रह्मांडेरो नायक वावडरो पाणी काई अट जाच महाराज। वा, वा। परभातीन जत्रा न वतरा। आव जावच। आव जाच। वा। पण दान करे वरती चावच। वा, वा। चिंगट मनक्यान दान करे देनी देव। चिंगट मनक्यान, अरे दुर्योधनेर हातेर माई पद्म हेते दादा, पद्म। वा, वा, वा। ऊ जर 1 रुपया जर केनी देन तो कोट्यावधी रुपया हे जाव। वा। पण देव दानच कोनी करे दिनो, युधिष्ठिर हृदया खादो। वा, वा, वा। जो असे प्रकारे ध्यायो भगवान, पुन्हा पुन्हा येनुन देस, येनुन देस। गादी प मेल दिनो, से लोक छूट गे निर्बंधी शाळे माईती। वा, वा। जेले माईती छुटे। भगवान केलागो, तारो उपकार ठेविता पायी जीव थोडा। उपकार फिटेनी केलागो, देव केलागो, आम काई करा, तारो काम काई करा? काई छेनी बापू केलागो, राजा धर्म जन बलाय, जना ओर कार्यान तम आओ। वा, वा। अब तम तमारे घरे न जग मवनाओ मन जाय दो, जाय दो। वा भाई वा। जग मवना मन जाय दो, जाय दो। जग मवना मन जाय दो, जाय दो। ए जोडी। जग मवना मन जाय दो, जाय दो। पोसेवाळा मन जाय दो, जाय दो। वा भाई वा। गोविंदा मन जाय दो, जाय दो। दादा, जायद केला बालबच्चाती बोलणं आहेत रे। बालबच्चान भेटे सारू आणंदेर तुषारा वडगे 22,000 लोक, एकच कोनी, 22,000 लोक कोण मेलो। वा, वा। गबरू येतो, असं गबरू येतो, चले गो। आणि भगवान केलागो, राजा धर्मेरे आंगणेम चले गे, राजा धर्मणेन। कत कोंडहोळ महाराज होत्रा। काई किया भिया, कोटारेर कोटार। महाराज, एक मतवेर वात के जाऊं तुमने। मतवेर वात के जाऊं छू, वो धर्मराजा काई पासारम हो। वा, वा। ओर हाडकार येते, ओरे हाडकार। जरासंध मरगो तरी पांडवेन वनवासेन लेगो, पांडवेन वनवासेन। लेगो। असे काई अवदसा लोक जन्मेन आवच। वा, वा, वा। करण भिया, ए ब्रह्मांडेरो नायक। हाव। घरन डगर गे आणि ये पाची भाई आणि ब्रह्मांडेरो नायक राजा धर्मेरे। राजा धर्म केलागो, आब काई करू, आब काई? काई करीच केलागो, आता 365 दन केलागो यज्ञ करेर छ। वा, वा। अतरा धन छ काई? वा। बापू रे, छेचा राजा धर्म पगत छोडेनी, पगत छोडे। दादा भगवान केलागो, तार नसीबे मेणू तो भेटिये, नसीबे मेणू तो भेटिये। ए नसीबे माही तो मळ जाय धोन। वा भाई वा। आणि तो पाऊल पाऊल आप मोन रे। मे भाई। पाऊल, पाऊल, पाऊल। महाराज, ये लोकूर मोटी मोटी माडीच करा, पण झुपडी पाडिया काई? ध्यान देन बोल। जमेनी। आपणी झुपडीर माई आपण आनंद माना। वा, वा। जन मनेन समाधान हे जाच नी, ओरावडा नसीबवान कोई छेनी। प्रारब्धची वाढे धन, प्रारब्धची वाढे मान। वा, वा। धनमान येतो प्रारब्धाधीन। वा, वा, वा। वा। नसीबेम रच जन भेटच। अशा प्रकारे ती भगवान धर्मराजान के लागो। बोल दादा। वा, वा। शकुंतला लक्ष्मण पवार। हो। कैलास शकुंतला ह्या गोष्टी भाऊ, हाव नको काही रे। आणि कैलास बायरो नाम अंगारोच नी हो। आय दो, आय दो। शकुंतला लक्ष्मण पवार, निलेश कैलास पवार, वा। नीता कैलास पवार आणि कैलास। तो कैलास नाम काई बाबा, बायरो नाम अंगारोच नी? हा। शकुंतला कैलास पवार जाधव। एर सामती 51 रुपया, रामशंकर पवार, संगीता राम पवार, कविता राम पवार आणि अविता राम पवार। वा, वा। एर सामती 51 रुपया सप्रेम भेट। धन्यवाद। सद्गुरुनाथ भगवान की जय। नसीबे माही तो मळ जाय धोरा। येतो पाऊल पाऊल पाबोला, नसीबे माही तो मळ जाय धोरा। येतो पाऊल पाऊल पाबोला। ए राजा धर्म बोला गोईदेना। भाई भाई। ब्रह्मांड छ दादा तारे हातेमा। बोल, बोल। आप मातो मेलू तारे पगेमा रे। ए नसीबे माही तो मळ जाय धोरा। येतो पाऊल पाऊल पाबोला। नसीबे माही तो मळ जाय धोरा। येतो पाऊल पाऊल पाबोला। याडी द्रुपदारो बारक्यासो मुंडो हेगो। धर्मराज एरे कोनी के लागो, चार भाई तार चार दिशान मेल। वा, वा। चार दिशान मेल। अन ओ लोकूती जाताणी केरो भावनेन दान दो। कोनी जर केतो, जैसे को वैसा मिलेगा तो उठाना पड़ता है सोटा, उठाना पड़ता है सोटा। अशा प्रकारे चार दिशार चार भाईन मेलो। आणि भगवान कोटार बंधायो, कोटार बंधायो। ई देवेर देणगी, ई देवेर देणगी। याडीन आनंद हेगो। वा वा। याडीन आनंद हेगो। आणि गोविंदेरो गुण गाओ, गोविंदेरो गुण गाओ। बोला बोला रे गोविंदा बोल, बोलेरी तोन वेळा वेगी। बोला बोला रे गोविंदा बोल, बोलेन तोन वेळा वेगी। बोला बोला रे गोविंदा बोल, यो। बोलेरी तोन वेळा वेगी। आहा। बोला बोला रे गोविंदा बोल, यो। बोलेरी तोन वेळा वेगी। गोविंद बोल राजा धर्मेन। वा भाई वा। बलाला रे तार परिवारेन। वा वा। मान मान रे गोविंदा मान। बोलेरी तोन वेळा वेगी। बोल। बोल रे गोविंदा बोल, बोलेरी तोन वेळा वेगी। हा, हा। ऊ के लागो, पुरेच भाईन बलाव, एकमेका सहाय्य करू। हाई भजन एकले होच काई महाराज, एकले ते नी कर। वा, वा, वा। चार पाच जोड हमार सोबत हाई पोर्या छ, सुंदर सुंदर गायन करच। वा, वा। तो असे प्रकारे ती वन हाडदच कोनी कदे बापू कोई। हा, हरद कोनी किदे। असे प्रकारेती वोत केलागो, बोल बोल रे गोविंदा बोल, बोलेन तोन वेळ हेगी। वा, वा। ना, सभी, दुर्वे धनेन भांडारी किदे रे देव। जो केलागो तू भांडारी मालक हे जो। धर्मराजा केलागो, म केलागो से बामणेर सोई करू छु। वा, वा, वा। आणि कृष्ण भगवान केलागो म पात्रे वटावू छु, पात्रे वटाव। याडी द्रुपदा केलागो म सेनज वाढन करू छु, सेनज वाढन करू छु। असे प्रकारेती कामेरी भागनी, कामेर भागनी। जना आदिमाया शक्तीन आनंद हेगो, आदिमाया शक्तीन। हेगो। काई बोलीस वांगी बोलेची रे, मारो ज्ञानी वीरणा दिसेची रे। वा भाई वा। काई बोलीस वांगी बोलेची रे। मारो ज्ञानी वीरणा दिसेची रे। काई बोलीस वांगी बोलेची रे। मारो ज्ञानी वीरणा दिसेची रे। मारो ज्ञान बोलीस वांगी बोलेची रे। मारो ज्ञानी वीरणा दिसेची रे। भाव बळे आकळे, एरवी ना कळे। वा, वा। कर तळी आवळे तैसारी। वा। भगवान काम करेन लागो। याडी द्रुपदा वरो गुण गाई, वरो गुण गाई। साच आणि मवाळ कु बोल देव। खरो, साच खरो। मितुले आणि रसाळ। रसाळ। शब्द जैसे कल्लोळ। कल्लोळ। अमृताचे। अमृतवाणीती भगवान बोलेन लागो, भगवान बोलेन लागो। तो असे प्रकारेती हाव। वेदनेर विभागणी हेगी, विभागणी। बोल तू। आहा, मारी याडी करो देती बोली। वा भाई वा। माता माऊली करो देती बोली रो। ए माता माऊली करो देती बोली। हा, हा। ए माता माऊली करो देती बोली। जग मा वणाई तारी हवेली। वा भाई वा। जग मा वणाई तारी हवेली। ए माता माऊली करो देती बोली। आहा। ए माता माऊली करो देती बोली। सारी पंगते मावाडेन चाली। वा भाई वा। सारी पंगतेन वाडेन चाली रो। माता माऊली करो देती बोली। आहा। ए माता माऊली करो देती बोली। हाव, भगवान पात्रे काढ, भगवान पात्रे काढ, एकली माता माऊली वाढ कर, वाढ करतू करतू, वाढ करतू करतू, चोळीर गाठ छुटगी महाराज। वा। अन जना लोक केलाग, वहिनी, हमनेन वाढ, हमनेन। वाढ। जन भगवाने सामू दिटी भगवान, मार लाज कुण बचाय, लाज कुण बचाय। कोठे गुंतलासी। बोल, बोल। द्वारकीच्या राया। हे कोठे गुंतलासी। द्वारकेच्या राया। हे कोठे गुंतलासी। द्वारकेच्या राया। कोठे गुंतलासी द्वारकीच्या राया। वा, वा। वेळ का सखिया लाविलीसी। हाक मारते बरोबर भगवान ओर दोई खांदे पर दी हात फोडो, दी हात। फोडो। येन निर्वाणी गोविंदा से मागे पुढे। वा, वा, वा। काहीच साकडे पडून दे। सर्वस्व भरोसो मेल दो। वा। तमेन काही कमी पडेवाळो। ठीक। टाळी मारवा। ए ज्ञानोबा माऊली तुकाराम। वा भाई वा। ए ज्ञानोबा माऊली तुकाराम। ज्ञानोबा माऊली। मारो नाम ले तू धुंदायेमा। ज्ञानोबा माऊली तुकोराम। ज्ञानोबा माऊली तुकोराम। आओ, तुकाराम, तुकाराम, नाम घेता कापे येम। वा, वा, वा। मस्त भजन हेगो। वा। आता ये पुऱ्यान ये दिवस बोलतो। खरो। तो असे प्रकारे ती करविली तशी केली कटकट। वा, वा, वा। वाकडे काही नीट ते प्रभु जाणे। भगवान हे ब्रह्मांड नायक मार समोर 4 आणार जर पुण्य हेणू। हमार गोविंद महाराज येन लगा रे। वा। हमारो कळजेर टकडा तार गामेन आयच। जय सेवालाल, जय सेवालाल। होत आहे रे। केले पाहिजे। आधी केलेच पाहिजे। वा, वा। वा, उजे हिरा बोलो नी, लाखे मायरी वाते बोलो। कारण वन भगवान सद्बुद्धी दिनोस। दीप कळिका धाकुटी, बहु तेजा ते प्रगटी, तशी सद्बुद्धी थोपटी म्हणू नये। उरलार आपण चालेनी, आपण एसटीमा डगर जावाळा छा। हा महाराज मनही भरी ना देतो। हम परभणी मोर्चाले गे, मोर्चाले गे, आम्हाला एसटी मध्ये घाला कारण आम गे। दादा लबाडी कोनी, एकही गोरमाटी रे कोनी रे। हम सात जणा तीन दाड येम रे गे, जेलेम रे गे। जना ते मन वो मोर्चाम जावा कतो तर दुजुणी आहोत। हम का, हम एसटी घालो, वो काय केला, तुमच्या वरून एसटी घालता हो केला। काय फोळला काय दी तीन जणा। काय चाले नाही, एकलो नायक साहेब येतो। एकलो नायक साहेब 11.5 वर्षे राजधानी किदो। पण सावित्री माई मलजुलन रे, गोरेरो हित किदो, गोरेरो हित किदो। वा, वा, वा। कारण वो नायक साहेबेर जर शको बारकीस लडी गाऊचा, ध्यान रखाडो। सेवालाल महाराज की जय। हे, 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 मारी नायकण याडी। वा, वा। अशी कसेनेरी लागे दातोन गोडी। बोल, बोल। ए गोरमाटीरी बोडी। हे, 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 मारी नायक याडी। एसी कसेनेरी लागे दातोन गोडी। ए गोरमाटीरी बोडी। आहे, मारी नायक याडी। एसी कसेनेरी लागे दातोन गोडी। हा, हा। ए गोरमाटीरी बोडी। आहो। मारी याडी हो, तमार गोदेर देशेरो लाल, देशेरो हिराच। वा, वा। बारक्यासो किचडेरो जर बळद बणायनी आपण पोळार दन जेन छे जको बणावत। हुबा हुबो सो बणा नाकस। जो बारक्या जको हाई विद्धी शिकेरो, बारक्या जो घडाय जो घड जावत। जो घडाय जो घड जावत। घड जाय। म तमने जना के दिनो। हमार महाराजेन मालम। मार घरे पाच नौकर। कतरा? पाच। पाच नौकर, एक इंजिनियर। एक नवगन कालीजेन मारो बारक्या भाई लेक्चरर छ। मारो एक छोरा औषध निर्माता आमचा औरंगाबादेन। आणि भेनेर दी बालबच्चा शिकाताणी म्हणून म नोकरी लगायचो। म कोनी केणू वर कृपाती म वाट दकाळो भा। वा, वा। कारण पाच नौकर छ, जवळजवळ जर पिसा जर गणत किदेनी, एके मिनार माई, एके मिनार माई 5 लाख रुपया मिना मार घरेम आवच। म तमने के दिनो बाया छू, खरोच बाया छू। ठेविले अनंते तैसेच राहावे. अरे दादा, चालतो चालतो मनक्या मर जारोच। वा, वा, वा। अरे याडी हो, नायक साहेब जना याडीर उदरेर माई येतो। जना वन खाओ पिओ काई लागो। हमारा तो एक बापडी बापू राखेर ढेपसा खारी, कोलिया खारी। जन्म घेणे लागे वासनासे संगे. याडियो बालबच्चान आचो खराव, आचो खराव, तम आचो खाव। शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. वसे जन्मेन आवच, वसे जन्मेन। आपण छिचारून कागद पेन लेन बसार दोन, आता मोबाईल हेगे दादा, मोबाईल हेगे। वा, वा, वा। काई छेनी भियो, हमार तांडेर माई खरो। म संजावळ लबाड बोलूच काई रे? बोलेस नी, बोलेस नी। एक माटी जायो, महाराज। हानो मोबाईल देखतो देखतो आयो न वोरो घर छोड देन दुसरे घरेम डगरगो। वा। अन वो बी मार भेन आंगज मोबाईल देखरी। वोन वाट मारोज मालक आवगोज, वठान पाणीरो गिलास झला दिनी। वा, वा, वा। जन वोरो खरो मालक आयो। वोई मोबाईल देखतो चला। आंग देख लीधो। केला आता कुण दुसरो बेटो छ को। उठन बाहर डगरगो। जना येर भाने पाई वापो केला गो। कुण माटी आयो तो? दिटो काई? बाहर डिगरी आयो। चुको हात्या केला गो, मै बी मोबाईलेर नादेर माई आता आवगो छू, मारो घर छ करताणी। खरो के दिनो। खरो के दिनो, संशय कोनी बाळगो। वात खर छ केला गो, मोबाईल मा दुनिया एंड हेगी चाडी हो। वा, वा। आंगेर लोक जको बातमी पूछ, आप निस्ता आंगळी फेररे, आंगळी जा। फेररे जा। दादा, जाण्या भोप्या, काई खरो छेचा। वा, वा, वा। यो हमारा तेर पाच लोक जको गुजरातेन गे। शिजार हेनी करन। वा, वा। वो तो आंबा आंबा करतानी एक गोरी येती। वो पेटे हात फेरे को तो बाई गरोदर रे जा कच। अबाल माटी केजू। रेनी रे। वात लबाड छ, जाण्या भोप्या काई छेनी, उ जको बाई पेटे पर आंगळी फेर। देव उजवी घडी, देव उजवी घडी। येर थर थर हात उरे, कशेर उजवी घडी। वा। उ बाई बिचारी पेटे पर हात फेरी, पण खरो लालूर पेटे हात फेरी रेती, लालूर पेटे हात फेरी। अरे सेवा ते लबाड छ, लोक येंडे हेगे छ, भियो दुकान करू या, मन जको लार कावळ हेगो। कावळ हेगो जन मन काई केला गो, काई रे छ? वातरा तर लांबो, येर, ई जको हाऊ केला गो, तू हाई खावणो लागच केला गो मन। चांगनेरा सरी करू तर। कोरफड। नागपडा खावणो आज केला गो। कोरफड। कोरफड खावणो आज केला गो। मग ती तीन फणी खपका नाको। काई हेनी दुकणेर याडी, येंडी रच, याडी, अन आबेर जमानो कमजोर हेगो दादा। वा, वा। ये दिकिल लेन जा रे, ये दिकिल दकाळते। जा रे। कृष्ण भगवान सात माजे मुझे कटाळ्यान एकच येसन फोडो, एकच येसन फोडो। रावणेन 80,000 इतकी जो लोक ताकदवान हेते रे। वा, वा, वा। कृष्णेन 16,108 हेती। वा। अहो, राणा प्रतापेन 14 बापडी हेती। वा, वा, वा। अरे वो खूप भारी हेते भिया लोक। हो। अब एक एकच माऊली सदरेन जारी, चाल ओवडी तो चाल ओवडी जारो। वा, वा। अनुचेनी से पूर्ण आंधी सरदा छ। हे, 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 मारी नायक याडी। हे श्रीकृष्ण लागला तो ना गोडे। हे गोर माटे रे आबोडी। हे श्रीकृष्ण जय याडी वागणेरो दूध। वा भाई वा। आबेरे पोरिया नाही दबा मा कूद। वा वा। करताणी वाते थोडी थोडी। हे, मारी नायक याडी। हे श्रीकृष्णेरी लागे जातो ना गोडे। वा वा। हे गोर माटेरी आबोलिया। हो जना, उनियाडी ढोळा हे लागो, खाव पियो हे लागो। जन नायक केला गो तोन काई खाव वाटरो छ? काई छेनी केला, कागदन पेन झला, कागदन पेन। झला। येन का शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी। वा, वा। ढोळा, हमारी बापडीरो ढोळा भैया, हमारी बेनेरो ढोळा। वा। भुंबला, सुके भुंबला। वा, वा, वा। सुके भुंबला खायवाळीन वोरो मातो कतरा को चाली, वोरो मातो कतरा को चाली। अनु छेनी नायक साहेब जन्मेन आवगो। हाव। नायक साहेब वकिलेरो काम कीधो।